ਹਾ ਹਾ ਸਾ ਹਾ ਸਾ ਹਾ ਸਾ ਹਾ ਸਾ ਹਾ ਰਯੇ ਤੇ ਮਧੁਮ ਜਬਿਆ ਲਗਾ ਛਾ ਮਾਨਸ ਹਾਤਾ ਝੜ ਕੋ ਆਜੇ वटवृक्षा विशालतेचा मोहन भाला पडतो रयते मधुनी नव्या युगा माणस हा फलतो वटवृक्षा विशालते मोहन भाला पडतो आहे रयते मधुनी नव्या युगाचा कर्मावीरं ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते शाहुफु समानते से तत्त्वमानसि आ धर्म जाति पादगान्धि मूल्यमानवि जपतो रयते मूर्ते माता सा मानुस आता झडतो आहे वटवृक्षाचा विशाल देजा मोहन फाळा पडतो आहे रयते मधुनी नव्या युगाचा क्षीकामन्त्रहा करुणा हीला प्रेरक होई करुणा हीला प्रेरक होई स्वावलम्बी तृप्त ठेवून ज्ञान साधना करतो आहे धैर्यमथनी नव्या युगाचा मानुस आता आहे वटवृशा विशाल तेता मोहनभाना पडबो रयते मधुनी न गानुगा दलिता साठी अन्न तुमची झिजली चंदन काया अनाथ जीवा सदा लाभली मातृहृदय तुमची माया शून्य मधल्या नवशुष्टीचा मन मे विजय करे त्रयते मधुनी नवयुगाचा मानुस आता झरे तो आहे वटवृक्षाचा विशालतेचा मोहन फळा फळतो आहे त्रयते रूप जान नहीं तू कहीं हार के पाटो पूछे साई کے ओ राही करती है मंजल तुझको इशारे देख कहीं कोई रोक नहीं ले तुझको पुकार के ओ राही ओ राही ओ राही, ओ राही ओ राही उस राह पे आप चल रहे हैं जगह जगह आपको रोकने की कोशिश की जाएगी आप अपने टीचर्स के माध्यम से पेरेंट्स के माध्यम से दोस्तों के माध्यम से परिवार के माध्यम से चलते चलिए और बहुत सफल इंसान बनिए रोटरी क्लब की तरफ से आप सभी को बहुत बहुत अभिनंदन स्वागत और अपने दोष अपनी सफल बताऊंगा पहाट वीथे लाभल पङ्खले मुनी उञ्च भी न भावि प्रतिभाशा बहुजना वेलु गगनी आहे रयते मधुनि न गङ्गा माणसला जडतो वटवृक्षा विशाले सा मोहनभाला रयते आयते मधु नद्या